सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पश्चिम बंगाल के कुछ बिहार में भरलन हुंकार, कहलन अब पश्चिम बंगाल में कट कमीशन और करप्शन न चला। असम के चुनावी सभा में राहुल गांधी कहलका कि मुख्यमंत्री हेमंता भारत के सबला भ्रष्ट मुख्यमंत्री है। काशी विश्वनाथ मंदिर के प्रांगण में विश्व के पहिल वैदिक घड़ी लगावल गई। आज से बिहार के सभी स्कूल के टाइमिंग चेंज हो गए। अब स्कूल 6:30 बजे से 12:30 बजे तक चला। भारत में तेल के कमी पूरा करे लेल थार प्लान रोज निकाल रहा है 1202 बैरल तेल। 6 बच्छर में भारत के अमीर 227% अमीर हो गए। धनबाद के एगो बंद प्लांट में चोरी के दौरान गैस के रिसाव होल, जेकरा में 3 गो चोर के हो गए मौत। पटना में जल्दी बनावल जाए गैस पर आधारित शब्दागृह। नासिक में एगो अनियंत्रित कार कुइया में जाके गिरल, जेकरा में 9 आदमी के हो गए मौत। नेपाल के 3 गो सांसद मगही में लेलन शपथ। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ईरान के देखौलन धौंस, कहलन कि होम रोज 48 घंटा में खोले न तो ओकरा पर बरपत कहर। ईरान के ड्रोन हमला से कुवैत के पावर वाटर प्लांट क्षतिग्रस्त हो गए। पोप लियो युद्ध खत्म करे के कर रहलन है अपील। दुनिया भर के 58% स्कूल में मोबाइल पर एकदम से रोक लगा देवल गए। अमेरिका में हवाई यात्रा से लेकर डीजल पेट्रोल सब हो गए महंग। आर्जक संघ के 3 दिवसीय राष्ट्रीय सम्मेलन बोधगया में समापन हो गए। गया जी ग्रीन फील्ड भीड़ छापेमारी के दौरान 39 गो गैस सिलेंडर और 69 गो गैस ग्राहक कार्ड पुलिस कैलक जब्त। गया जंक्शन पर 2 गो मोबाइल चोर के पुलिस पकड़ल। विदेशी पर्यटक के टूर कैंसिल होवे से बोधगया में 50 करोड़ के कारोबार पर नुकसान होवे के है संभावना। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के मैच में लखनऊ हैदराबाद के 5 विकेट से हरौलक। ऋषभ पंत 50 गेंदा में बनौलन 68 रन। उन्हें Royal Challengers Bengaluru Chennai Super Kings के 43 रन से हरा दिलक। जापान की महिला पहलवान सुगुमी सकोराई 24 बच्छर के उम्र में ले लेलन संन्यास। वो विश्व ओलंपिक में स्वर्ण पदक जीतलन है एशियाई कुश्ती आज से। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि राज्य भर में आज भी आ सका है आंधी पानी, सावधान रहे के जरूरत। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।